নমস্কার প্রিয় ভক্তবৃন্দগণ, দৃষ্টিকোণ চ্যানেলের পক্ষ থেকে আপনাদের সকলকে জানাই স্বাগতম। আশা করছি মা লক্ষ্মীর কৃপায় আপনারা ও আপনাদের পরিবার অত্যন্ত ভালো আছেন। ভক্তবৃন্দগণ, আজ বৃহস্পতিবার। বাঙালি সনাতন ধর্মে যা ধন ও ঐশ্বর্যের দেবী মা লক্ষ্মীর আরাধনার জন্য পরম পবিত্র একটি দিন। আমরা বিশ্বাস করি শুদ্ধ মনে লক্ষ্মীবার পালন করলে এবং মায়ের চরণে আশ্রয় নিলে ঘর থেকে দারিদ্র্য ও অশান্তি চিরতরে দূর হয়। আজকের এই বিশেষ তিথিতে আমরা সকলে মিলে শ্রবণ করব মা মহালক্ষ্মীর অত্যন্ত শক্তিশালী ও সমৃদ্ধি প্রদানকারী একটি মন্ত্র। এই মন্ত্র শুধু পবিত্র ধ্বনি নয়, এই মন্ত্র আপনাদের ঘরে ইতিবাচক শক্তি ও সৌভাগ্য টেনে আনার এক অলৌকিক চাবিকাঠি। যারা দীর্ঘদিনের আর্থিক সমস্যায় ভুগছেন বা সংসারে শান্তি ফেরাতে চাইছেন, তাদের জন্য আজকের এই মন্ত্র শ্রবণ করা অত্যন্ত মঙ্গলজনক। তাহলে চলুন ভক্তবৃন্দগণ, আজকের এই পুণ্য লগ্নে আমরা সকলে মিলে শান্ত ও একাগ্র চিত্তে মা লক্ষ্মীর আরাধনায় নিমগ্ন হই এবং আজকের এই আধ্যাত্মিক যাত্রাটি শুরু করি। ওম সর্ববাধা বিনির্মুক্তো ধনধান্য সুতান্বিতঃ মনুষ্যো মৎপ্রসাদেন ভবিষ্যতি ন সংশয়ঃ। ওম সর্ববাধা বিনির্মুক্তো ধনধান্য সুতান্বিতঃ মনুষ্যো মৎপ্রসাদেন ভবিষ্যতি ন সংশয়ঃ। ওম সর্ববাধা বিনির্মুক্তো ধনধান্য সুতান্বিতঃ মনুষ্যো মৎপ্রসাদেন ভবিষ্যতি ন সংশয়ঃ। ওম সর্ববাধা বিনির্মুক্তো ধনধান্য সুতান্বিতঃ মনুষ্যো মৎপ্রসাদেন ভবিষ্যতি ন সংশয়ঃ। ওম সর্ববাধা বিনির্মুক্তো ধনধান্য সুতান্বিতঃ মনুষ্যো মৎপ্রসাদেন ভবিষ্যতি ন সংশয়ঃ। ওম সর্ববাধা বিনির্মুক্তো ধনধান্য সুতান্বিতঃ মনুষ্যো মৎপ্রসাদেন ভবিষ্যতি ন সংশয়ঃ। ওম সর্ববাধা বিনির্মুক্তো ধনধান্য সুতান্বিতঃ মনুষ্যো মৎপ্রসাদেন ভবিষ্যতি ন সংশয়ঃ। ওম সর্ববাধা বিনির্মুক্তো ধনধান্য সুতান্বিতঃ মনুষ্যো মৎপ্রসাদেন ভবিষ্যতি ন সংশয়ঃ। ওম সর্ববাধা বিনির্মুক্তো ধনধান্য সুতান্বিতঃ মনুষ্যো মৎপ্রসাদেন ভবিষ্যতি ন সংশয়ঃ। ওম সর্ববাধা বিনির্মুক্তো ধনধান্য সুতান্বিতঃ মনুষ্যো মৎপ্রসাদেন ভবিষ্যতি ন সংশয়ঃ। ওম সর্ববাধা বিনির্মুক্তো ধনধান্য সুতান্বিতঃ মনুষ্যো মৎপ্রসাদেন ভবিষ্যতি ন সংশয়ঃ। ওম সর্ববাধা বিনির্মুক্তো ধনধান্য সুতান্বিতঃ মনুষ্যো মৎপ্রসাদেন ভবিষ্যতি ন সংশয়ঃ। ওম সর্ববাধা বিনির্মুক্তো ধনধান্য সুতান্বিতঃ মনুষ্যো মৎপ্রসাদেন ভবিষ্যতি ন সংশয়ঃ। ওম সর্ববাধা বিনির্মুক্তো ধনধান্য সুতান্বিতঃ মনুষ্যো মৎপ্রসাদেন ভবিষ্যতি ন সংশয়ঃ। ওম সর্ববাধা বিনির্মুক্তো ধনধান্য সুতান্বিতঃ
मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः।
ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो
धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यश्रुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः।